जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चला एक नजर डालथन संझा के खबर म। रायपुर नगर निगम के बजट पेश, 80 मोहल्ला क्लिनिक होही शुरू, हर जोन म एम्बुलेंस, प्लम्बर, कारपेंटर जैसे सुविधा घलो निगम मुहैया कराही। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा में महिला मन गोबर ले बनाइस गोमय गुलाल, सीएम ह लॉन्च करिस प्रोडक्ट के, तारीफ घलो किस। हिजाब बर हाईकोर्ट म हारिस लड़की मन अर्जी खारिज, कर्नाटक हाईकोर्ट ह कहिन हिजाब इस्लाम के अनिवार्य हिस्सा नहीं, स्कूल यूनिफॉर्म पहनना होही। राष्ट्रीय स्तर बर एनआरसी तैयार करे के कोई फैसला नहीं, लोकसभा म केंद्र सरकार ह कहिस। राहुल गांधी कहिन केंद्र सरकार के गलत नीति के परिणाम आम नागरिक झेलत हावे। स्कूल म ड्रेस कोड के पालन करे जाना चाहिए, कर्नाटक हाईकोर्ट के फैसला म हेमा मालिनी के बयान। दाऊद इब्राहिम मनी लॉन्ड्रिंग केस म बॉम्बे हाईकोर्ट ह नवाब मलिक के अंतरिम रिहाई के निर्देश दे के करिस इनकार। कांग्रेस नेता अधीर रंजन चौधरी ह उठाइस पश्चिम बंगाल म कानून व्यवस्था के मामला। पूरा तरह ले रूस के कब्जा म आइस खरसन, तीन देशन के प्रधानमंत्री जेलेंस्की ले मिले बर कीव होइस रवाना। तेलंगाना सरकार के बड़ा फैसला, राज्य उठाही यूक्रेन ले लौटे मेडिकल स्टूडेंट्स के पढ़ाई के खर्चा। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।